श्मशानास्तो ध्रुवादिशां विष्णुपत्न्या घोरास्येशानसासोया मनोता बृहस्पते मातरिस्वोतवायोसान जगतो विष्णुपत्नी विश्वं व्यचा इषयन्ते सुभूते शिवानो अस्त्वादितिरुपस्ते विष्णुपत्न्यै च विद्महे श्रीभूमिसख्यै च धीमहि तन्नो नील प्रचोदयात्। नारायणात् प्राणो जायते मनः सर्वेन्द्रियाणि च कं वायुर्ज्योतिरापः पृथिवी विश्वस्य धारिणे नारायणात् ब्रह्मा जायते नारायणात् रुद्रो जायते द्वादशादित्य रुद्रवसवः सर्वाणि च छन्दांसि नारायण देव समुत्पद्यन्ते नारायणे प्रवर्तन्ते नारायणे प्रणीयन्ते ओम अथ नित्यो नारायणः ब्रह्मा नारायणः शिवश्च नारायणः शक्रश्च नारायणः द्रव्या पृथिव्योच्च नारायण कालच्च नारायण दिशच्च नारायण उद्वच्च नारायण अदच्च नारायण पोषं गोपत्यं ततोऽमृतत्वमस्नुते ततोऽमृतत्वमस्नुते इति या एवं वेद प्रत्यगानन्द ब्रह्म पुरुषं प्रणवस्वरूपम् अकार उकार मकार इति तानेकदा समपरत्येतद्वोमिते यमुक्त्वा मुच्यते योगी जन्म संसार बन्धनात् ओं नमो नारायण जात वेदो लक्ष्मे मनपगामिने यस्यां हिरण्यं विन्देयं कामस्वं पुरुषानहम् अस्मपूर्वामृतमध्याम् हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीमुपाह्वये श्रीमादेवेर्जुषताम् श्रीमादेवेर्जुषताम् कास्मोऽस्वितां हिरण्यप्राकारमाब्दां ज्वलन्तीं तृप्तां तरले श्रियं लोके देवदजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेणस्य तां वृणे आदित्यवर्णे तपसो अधिजातो वनस्पति सौवृक्षोत बिल्वः तस्य फलानि तपसा नुदन्तुं मयान्तरायश्च भाग्यलक्ष्मीः उभयतमां देवसखा कीर्तिजा मणिना सह प्रादुर्भूतेऽस्मिन् राष्ट्रेऽस्मिन् कृतिं वृद्धिं ह्रीं क्रों नमो भगवते प्रलयकाल महाज्वाल घोर वीर सुदर्शन नारसिंह महाचक्रराजाय महाबलाय सहस्रकोटि सूर्यप्रकाशाय सहस्रशीर्षाय सहस्राक्षाय सहस्रपादाय संकर्षणात्मने सहस्रदिव्यास्त्र सहस्र अस्त्रास्ताय सर्वतोमुखज्वलन ज्वालामालाय महोग्र विग्रहाय महावीराय महाविष्णुरूपिणे व्यतीतकालान्तकाय महाभद्ररुद्रावताराय मृत्युस्वरूपाय किरीटहारकेयूरग्रीवेय कटंगांगुलीय कटिसूत्राय मंजीरादिकनकमणि खचित दिव्यभूषणाय महाभीषणाय महारक्तचंडान्तक मंडित मधुरुकुंड दुर्निरीक्षणाय प्रत्यक्षाय ब्रह्मचक्र विष्णुचक्र कालचक्र भूमिचक्र तेजो रूपाय सिद्धरक्षकाय सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नच्चक्र प्रचोदयति स्वाहा स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्न पाताल ग्रह निराकार ग्रह आचार ग्रह अनाचार ग्रह नाना जाति ग्रह भूचर ग्रह केचर ग्रह वृक्षचर ग्रह पिशाच पक्षिचर ग्रह गिरिचर ग्रह श्मशानचर ग्रह जलचर ग्रह कूपचर ग्रह देगा घर चलग्रह शून्याचार चरग्रह स्वप्नग्रह दिवा मनोग्रह बालग्रह अंबय संबय खंडय खंडय प्रमुख दुष्ट तंत्र स्फोटय स्फोटय ब्राह्मय महानारायणास्त्राय पंचसद्वर्ण रूपा लललल शरणागत रक्षणाय हुम हुम गं वा सं सं अप्रुतमूर्तये तुभ्यं समेतते विश्वत सोम वृष्ण्यं भवा वाज्यस्य संगते ओम श्री गोदा रंगनाथ स्वामी देवता अपने विजय लक्ष्मी समेत सुदर्शन देवताभ्यो नमः क्षीरेण स्नापयामि क्षीर स्नानानन्तरं शुद्धोदक स्नानं समर्पयामि यस्व समेतते विश्व सोमिष्णं भववाज्य संगते ओम श्री सुदर्शन मूर्तये नमः क्षीरेण स्नापयामि गोदा रंगनाथ स्वामी क्षीर स्नानानन्तरं अकारिशं जिष्णोरस्वस्य वचनः सुरभिनो मुखाकृत्मायिंगं चिन्तारिषत् ओम श्री गोदा रंगनाथ स्वामी देवताभ्यो नमः विजय लक्ष्मी समेत श्री सुदर्शन मूर्तये नमः दद्नेन स्नापयामि मुखाकृत्मायिंगं चिन्तारिषत् ओम सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नच्चक्र प्रचोदयात् ओम श्री
ఓం విజయలక్ష్మి సమేత సుదర్శనమూర్తయే నమః దద్దేన స్నాపయామి జ్యోతిరసిం తేజోసి దేవో వస్తువితోత్మనాత్వా చిత్రేణ పవిత్రేణ వసో సూర్యస్య రశ్మిభిః ఓం సుదర్శనాయ విద్మహే మహాశక్రాయ ధీమహి తన్నో జ్వాల ప్రచోదయాత్ ఓం విజయలక్ష్మి సమేత శ్రీ సుదర్శనమూర్తయే నమః గోదారంగనాథ స్వామి దేవతాభ్యో నమః ఆజ్యేన స్నాపయామి क्षरन्ति सिन्धवः मद्वीर्ना सन्तोषदे मधुनक्तमुषससे मधुमत्वार्जिकं रजः मधुर्दोरस्तनः पिता मधुमानो वनस्पति मधुमाङ्ग्यमस्सु सूर्यः मद्विर्गावो पवन्तु नः गोदारङ्गनाथ स्वामी देवताभ्यो नमः मधुनेना स्नपयामि పోయారు బాగా గుర్తుగా పోయినరా ఔషధి మధునక్తముషోసే మధుమత్వార్జకం రజ మధుర్దోరస్తనః పితా మధుమానో వనస్పతి మధుమాంగ్యమస్సు సూర్య మద్విర్గావంతున గోదారంగనాథ స్వామి దేవతాభ్యో నమః విజయలక్ష్మి సమేత సుదర్శనమూర్తే నమః మధునేన స్నాపయామి సాధర్మిత్రాయ వరుణాయ వాయువే బృహస్పతే మధుమాంగ్యమదాభ్యః ఓం గోదారంగనాథ స్వామి దేవతాభ్యో విజయలక్ష్మి సమేత సుదర్శన స్వామి దేవతాభ్యో నమః सर्करेण स्नापयामि गोविन्द गोविन्द सर्कनीर्या अफलाय पुष्पाय च पुष्णे बृहस्पते प्रस्थानमुञ्चनतः गोदारङ्गनाथ स्वामी देवताभ्यो विजयलक्ष्मी समेत श्री सुदर्शनमूर्तये नमः फलोदकेन स्नापयामि गोविन्द हेरणायक्षसे यो वस्तुतामरसः तस्य भास्तिनोस्तरमात्र तस्मरमे सक्षाय जन्मता भोजनाय दातनः चपुनः गोदारङ्गनाथ स्वामी देवताभ्यो नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि वहितं देवा उन्नयता पुनः उतागास्रचकुसं देवा देवा जीवता पुनः द्वाविवो वातो वात सिन्दूरपरावता दक्षन्त्यन्या वातु विन्यो वात यद्रप आवातवाहि वेषजं विवातवाहि यद्रप त्वं हि विश्ववेशदेवानां दूतयीयसे त्रायन्तामिवं देवस्त्रायन्ता मरुतागणाः त्रायन्ता विश्वा भूतानि यदा यामपरास अत्वागं शान्तादिविरतो अरिष्टदादविर्दक्षन्त उग्रमपारिसम्पराक्ष्म स्वामिते अयं मे अस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्ववेशजो अयं शिवाभिमर्शनः हस्ताभ्यां दशा काभ्यां जिह्वा वाजः पुरोगवे अनामयुन्ताभ्यां हस्ताभ्यां ताभ्यां ताभिर्रुषामसे ॐ शान्ति शान्ति चपन् शान्ति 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 कुंकुम बेटे वन्नम दंतवर सर्वान् रूपाणि गोविंदा गोविन्द